जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो जोड़े दी कारीगरी 500 रुपया जोड़े दी कारीगरी 500 रुपया जोड़े दी कारीगरी 500 रुपया मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो औरत सभा जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद दर्जी इत्तेहाद जिंदाबाद दर्जी इत्तेहाद जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो जोड़े दी कारीगरी 500 रुपया जोड़े दी कारीगरी 500 रुपया जोड़े दी कारीगरी 500 रुपया मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो मजदूरन के हक दियो औरत सभा जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद औरत सभा जिंदाबाद मजदूरन के हक दियो